जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सब संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। कैसे पैदल आत हस मम्मी? ए दे डहान ले त आवत जात हे, इसने रेंगत। हाँ। 2-2:30 बजे चालू होही। चलाओ। वो बताते नहीं तो मैं भेजते मैं लेगे बर। वाह। वाह, का पेट्रोल खर्चा मम्मी? तो मोबाइल में सुबह ट्राई कर। हाँ, बंद बतात हे। चार्जिंग नहीं हो रही, एकदम खराब हो गया मोबाइल है। दोनों मोबाइल में ट्राई करे। दो मोबाइल तो बंद है, बैलेंस नहीं है। बैलेंस नहीं, एक ठो में, एक ठो में बंद बतावत। चले जा। देखा। भात खाए। एमा भी चार्जिंग नहीं हुआ तोर नया मोबाइल में? हाँ, हाँ, हाँ। कैसे हो? का पता बेटा, चढ़ाए कोशिश करा थे, बात नहीं होता, बड़े मम्मी फोन लगा रही से। हाँ। तो लगाहूँ दीदी, मैं हा सामान बर जाही कि हम परसों। ओ, एली मूवी तो। अरे, रोता है रे। बाबा खवा लेके मत आवे तो। ई, लीली बीतू, ए ले, ले बेटा, 4-5 दिन में भूल गए मैं सोना। पकड़ इसको, पकड़। दादा बस नहीं भूले अपन। ओ। वो देखा, देखा तो हाँ, तो नहीं, पहचान ले बेटा, इसको पकड़ लो बेटू, इसको पकड़ लो। दादा लाए तो तेरा खाए छे, अच्छा पकड़, अच्छा पकड़। अब पेट भरे है, अभी पकड़त नहीं है। हाँ, पेट भरे है ना। आई, तुमन खाना खा लिया का? हाँ, ले। ले बेटा, ले धरते हैं, खान में धरे हैं। हाँ, दे मम्मी बालू साला है। कहाँ बालू साला है? कहाँ मम्मी सही? आई। गिरा दे, चल। दादी आ गई, बाबू की दादी आ गई। अरे, चल बोले, आ गई। ए दादी, ए दादी तो बाबू के लिए बालूशाह लाई है, बाबू के लिए बालूशाह लाई है दादी भी। ए रख तो जी। संगवारी हो, वो दादी मम्मी लाए है। देखा बस मम्मी। मम्मी लाए है बालूशाह तेला, आज हफ्ते पड़ा हाँ, थे। मुंह तो देख, कहाँ थे? अरे, वो भी तो। ए, जूठा कर देस एक ठो ला पूरा। ए ले पापा। हाँ भाई, क्या मैं खाना खाऊं मैं? अरे, वो भी तो। मैं कैसे ते पैदल आगे समय मैं लाऊं करके बोले तो। परेशानी उठाए थे। तो उसे कांटेक्ट नहीं हो पाइस, कितना समय आबे करके मैं एक मैं नहीं आ पाऊँ। हमर फोन लगात रहे हैं बार बार। नहीं, वैसे ही ना, बातें खा ले भी तो। दुकान देखने आने। मैं छोना जीबू, जीबू दिखा, जीबू दिखा। खुशी रहा, सदा सुहाग रहा, तो बेटा मत रहा। एक नंबर है, टेस्ट है। हाँ? ये होटल वोटल का होई है? हमारी हो, मम्मी हा आज आए है, तो मम्मी आज आए है ना, तो हमन ना जात हन भगवान जी के दर्शन करे बर। यहाँ पे संगवारी हो, जय जोहार। शिव महापुराण हो संगवारी हो, रही कथा सुने के, अगर बाबू हमन ला मतलब परेशान नहीं करे, तो सुन लेबो कथा। और नहीं तो सुन लेबो, अगर नहीं परेशान करे, मस्त सुन लो, परेशान करी तो मोला आन पड़ही। और शायद मम्मी हा रुकी और शुरू हो चुके हैं लगभग कथा, मतलब भाई पूजा होई जैसे। चल ना, तब चल का? हाँ? चल बे। नहीं, तो मन दर्शन करके आओ। कहाँ नहीं? ये दर्शन करके आवे ना, तो मोरो दर्शन हो जाए, मतलब मोरो लिए दर्शन हो जाए बोले। मोरो दर्शन कर लूँ बोले। मोरो दर्शन हो जाए, कहाँ दृष्टि? अरे, मतलब, ते दर्शन करके आवे ना, तो मोरो दर्शन कर लूँ बोले। चल, ठीक है, तो हमारे भगवान जी माने जाए के लिए ये सब सामग्री तैयार हो चुके हैं। चलो मम्मी, इसने देखो मम्मी। हाँ। इसने पकड़ लो। चल, ठीक है तो। चलो। बाय बाय। तो संगवारी हो, मम्मी, मैं अउ बाबू हमन तीनों झन जाए बर निकल चुके हन शिव महापुराण सुने के लिए, है ना। हमर घर तीर के पास में हो, तो संगवारी हो, ज़्यादा दूर में नहीं है, मतलब कि हमर मोहल्ला के लगतीच में हवय गली में, है ना। तो मम्मी ह वहाँ से आए पुराना घर से कि मैं शिव महापुराण सुनहूँ, ऐसे करके, कार कि मम्मी ला भी बहुत अच्छा लगथे ये सब कथा वगैरह में शामिल होना, सुनना। तो अभी हमन ह सेर चावल चढ़ाए बर आहन भगवान में, भगवान जी मन चढ़ावा चढ़ाए के लिए, है ना। तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस संगवारी हो, सब एक एक करके चढ़ा जात रहिस हे। अउ अभी होत हे भगवान जी के आरती के लिए तैयारी शुरू होवत हे, काबर कि अभी कथा प्रारंभ नहीं होए संगवारी हो, बस आरती होही, ओकर बाद में कथा प्रारंभ होही। हमन आरती पूजा कर डले हन, ओकर बाद में मम्मी ह बाबू से करिस हे प्रणाम, अउ ओकर बाद में फिर मम्मी प्रणाम करिस हे, अउ मैं ह प्रणाम कर डले रहेंव संगवारी हो। बस मम्मी के ऐसे वीडियो शूट करत रहेन थोड़ा बहुत, है ना। अउ हाँ संगवारी हो, कौन कौन अभी श्रावण मास में आप मन शिव महापुराण सुने बर जात हो, कमेंट करके बताहू, काकर काकर गाँव में होवत हे तेला। अउ कौन कौन संगवारी मन ह अभी श्रावण मास में अपन ह उपवास रखत हो, ओला भी अपन ह कमेंट करके बताओ। वैसे तो बहुत झन संगवारी मन सावन में उपवास रहथो, है ना। तो यहाँ पे कथा प्रारंभ हो चुके हे संगवारी हो, कथा ला बहुत अच्छा से हमन सुनत भी हन मगन से। महाराज जी ह बहुत ही अच्छा गाना गाथे संगवारी हो, आप मन आगे वीडियो में अभी देखहू, है ना। तो यहाँ पे कथा प्रारंभ हो गए हे और बाबू जो है बहुत ज़्यादा मस्ती करतिस और ओला भी बहुत ज़्यादा आनंद आत रहिस हे। बट बारिश हो गई रहिस संगवारी हो, बारिश की वजह से जो दरी है ना बहुत गीला हो गई रहिस हे, थोड़ा कीचड़ कीचड़ टाइप हो गई रहिस हे। फिर भी बाबू ह ऐसे ही खेलहूँ बोलत रहिस हे, नहीं बैठहूँ बोलत रहिस हे, तो ओकर कपड़ा जो है थोड़ा से गंदा हो गई रहिस हे। और यहाँ पे सब मग्न हे भगवान जी के भक्ति में लीन हेवे। और हाँ संगवारी हो, बहुत झन मोर सब्सक्राइबर दीदी बहिनी मन भी मिले रहिस हे, पर ओकर मन के साथ में वीडियो शूट नहीं कर पाहूँ संगवारी हो, काबर कि भगवान जी का कथा में आए रहे हों, तो वहाँ पे बैठे रहे हों, तो ओकर मन के साथ में वीडियो लेना पॉसिबल नहीं हो पाइस हेवे, बातचीत नहीं हो पाइस हे, तेकर लिए आप मन मोला माफी देहू, है ना। तो संगवारी हो, यहाँ पे भोलेनाथ जी के भजन भी शुरू हो चुके हे। महाराज जी ह बहुत ही अच्छा भजन गाथे संगवारी हो, बहुत ही प्यारा स्वर हे महाराज जी के, है ना। और मैं यहाँ पे बाबू मोर परेशान करत रहिस हे, तो ओला भी सुलात रहे हों। देखो नींद में आ गए बाबू। तो चलो फिर आप मन भगवान जी के भजन सुनो और आनंद उठाओ। हाँ, बहुत झन पाइस हे संगवारी हो, फाइनली हमन घर पहुँच चुके हन। कथा तो पूरा सुन के आ रहतेन, पर बाबू ह बहुत ज़्यादा परेशान करे लगिस ना, ओकर वजह से करके खेले बर जगह नहीं मिलत रहिस हे, और इतना ज़्यादा कीचड़ी चढ़ रहिस हे, तो ओमा खेलहूँ बोले, तो ओकर, हाँ, तो गीला गीला रहिस ना, पानी गिरिस ना, और कटोरी धर लिस, देखे दे। चल दो इसमें, इसमें दो। आज रुद्राक्ष माटी जी। ये किचन में रख देथों। लाइट वाइट सब बंद करके गे रहे संगवारी हो। और मस्त लगत रहिस हे कथा सुने, बहुत आनंद आत रहिस, मतलब बहुत अच्छा लगत रहिस हे। पर मात्र बाबू की वजह से आड़ पड़ के, बाबू बहुत परेशान करत रहिस हे। और वहाँ पे गीला रहिस चटाई, ते मन ऐसे घुरन घुरन के खेलूँ बोले, अब बैठारन तो सो जाए, ओकर वजह से आड़ पड़ गए हमला घर। और ये देखो, एकर कपड़ा ला आप मन देख सकथो, किस तरह से नया कपड़ा करके आहे। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव।